देखवा जाना के ना साफ क के गइनी फिर भर थे उनको दे हल्लू कहला पे कहियन कि भौजैया लइकन के देख के जरतिया। हाँ तो जरूरत नहीं खुद तो क्या करताड़ू। हाँ काहे ना गेदा गेदी लइका लेके अइली मुंह उठा के नैहर के धन सब जइहे सदा के एगो बात का बोल देनी कि इनका बाउरे लाग होय दे बेटी हमारा तो धन हमार खाई या ते का बोल दे हमारी पापा के माई इतना अपनी घरवा के गिरल नहीं के हमरो दामाद छोटी खासी बैंक के मैनेजर लाख माई एचडीएफसी बैंक के हां ओई के मैनेजर है। हाँ तब कहे दामाद के करेलू बखाना जब नैहरवे में बेटी के बाटे ठेकाना मार टोला परोसा घूम घूम हाला करेलू कि कंपनी के मालिक हो ठेकेदार हो बैंक के मैनेजर हुए आ बेटी के एगो गोड़ नैहर एगो गोड़ ससुरा भई रहेला। सुना जियत ये माई जब ले रिश्ता निभाए मरले के बाद तोरी दुआरा पे ठुकाऊ नहीं आई एना तक ऊ भौजाई ना है जे थुक देबू त चाट लेबा दोबारा सूरी के छाना लेके चलिए ऊ करता है काट ले। ए बेटी जा घरे चल जा।